ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह काली कोरबा आहीं। आकांक्षी जिला मन म केंद्रीय योजना के क्रियान्वयन के करहीं समीक्षा। आयकर विभाग के टीम ह आज रायपुर अउ दुरूग भिलाई समेत प्रदेश के कई ठिन जिला म कारोबारी मन के ठिकाना म छापामार कार्रवाई करिन। अउ प्रदेश भर म अन्नदान के परब छेरछेरा आज बड़ उछाह संग मनाए जात हे। मुख्यमंत्री ह रायपुर के दूधाधारी मंदिर म पूजा पाठ के बाद आसपास के घर मन म मांगिन छेरछेरा। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह काली 7 जनवरी के कोरबा आवत हें। जानकारी अनुसार गृह मंत्री झारखंड ले सीधा छत्तीसगढ़ पहुंचहीं। ओमन संगठन मंत्री अजय जामवाल, प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव समेत वरिष्ठ नेता मन ले चर्चा करके नवंबर महीना म होवइया विधानसभा चुनाव के रणनीति घलो तियार करहीं। रईपुर के बाद श्री शाह कोरबा जिला बर रवाना हो जहीं। उहां आकांक्षी जिला मन म केंद्रीय योजना के क्रियान्वयन के समीक्षा करहीं। एखर बाद श्री शाह भाजपा कार्यकर्ता मन के सभा ल संबोधित करहीं। भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह आज श्री शाह के कोरबा प्रवास ल देखत सभा स्थल के निरीक्षण करिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि परीक्षा पे चर्चा कार्यक्रम ह जम्मो क्षेत्र के लोगन मन ले मिले अनुभव के सेती अविस्मरणीय बन गे हे। एक ट्वीट संदेश म श्री मोदी ह हरेक झन ल, विशेषकर परीक्षार्थी, अभिभावक अउ शिक्षक मन ल ए बछर विचार विमर्श करे बर अउ अपन अनुभव साझा ल करे के सेती mygov.in म आमंत्रित करिन। प्रधानमंत्री ए महीना के 27 तारीख के परीक्षा पे चर्चा कार्यक्रम के छठवां संस्करण म विद्यार्थी, शिक्षक अउ अभिभावक मन करा गोठबात करहीं। ए कार्यक्रम नई दिल्ली के तालकटोरा इंडोर स्टेडियम म आयोजित करे जाही। आयकर विभाग के टीम ह आज रायपुर अउ दुरूग भिलाई समेत प्रदेश के कई ठिन जिला म कारोबारी मन के लगभग 20 ठिकाना म छापामार कार्रवाई करे हे। मिले जानकारी अनुसार टीम ह रायपुर अउ दुरूग भिलाई म कारोबारी मन के घर अउ व्यावसायिक जगह म दबिश दिन। कार्रवाई म करीबन 50 आयकर अधिकारी अउ 70 सुरक्षाकर्मी शामिल हरय। बता दन कि एखर पहिली घलो प्रवर्तन निदेशालय, ईडी अउ आयकर विभाग के टीम ह प्रदेश के कई ठिन जिला मन म कारोबारी अउ अधिकारी मन के ठिकाना म छापा मारे रहिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल आज रायपुर म पटेल मरार समाज डहार ले राखे गे शाकंभरी महोत्सव म शामिल होइन। ए मउका म मुख्यमंत्री ह किहीन कि पटेल मरार समाज सब्जी के उत्पादन म अग्रणी हरय। ओमन समाज के लोगन मन ले राज्य सरकार के बाड़ी योजना के लाभ उठाय के आग्रह करीन। ओमन किहीन कि एखर ले लागत कम आही अउ आमदनी बाढ़ही। छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल के तहत राज्य स्तरीय प्रतियोगिता के आयोजन अब 8 ले 10 जनवरी तक राजधानी रईपुर म करे जाही। प्रतियोगिता के उद्घाटन 8 जनवरी के बिहनिया 11 बजे सरदार बलबीर सिंह जुनेजा इंडोर स्टेडियम म होही। छत्तीसगढ़िया ओलंपिक के जम्मो 14 खेल विधा के प्रतियोगिता सरदार बलबीर सिंह जुनेजा इंडोर स्टेडियम, आउटडोर स्टेडियम बूढ़ापारा, पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय खेल परिसर अउ स्वामी विवेकानंद स्टेडियम कोटा म राखे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। प्रदेश भर म अन्नदान के परब छेरछेरा आज बड़ उछाह के संग मनाए जात हे। धान के नवा फसल आए के मउका म पूस माह के पुन्नी के ए परब मनाए जाथे। एमा मुख्य रूप ले धान के दान करे जाथे। बिहनिया ले लइका, सियान अउ महिला मन टोली बना के घूम-घूम के धान मांगत रिहिन। उहें, किसान अउ दूसर गांव वाला मन घर आगू टुकना म धान राख के लोगन मन ल धान बांटिन। घरोघर धान मांगे के बाद परंपरा अनुसार लोगन मन टोली बना के डंडा नाच के घलो प्रदर्शन करिन। छेरछेरा के मउका म मुख्यमंत्री भूपेश बघेल आज राजधानी रईपुर के मठपारा स्थित दूधाधारी मंदिर पहुंचिन। मंदिर म पूजा पाठ के बाद मुख्यमंत्री ह हाथ म झोला लेके आसपास के घर मन म छेरछेरा मांगिन। मनखे मन दान स्वरूप उंखर झोला म अनाज अउ सब्जी के दान करिन। ए दौरान मुख्यमंत्री ह घलो उहां मौजूद लइका मन ल दान स्वरूप राशि भेंट करिन। एखर पहिली मंदिर परिसर म मुख्यमंत्री ल धान ले तौले गिस। कार्यक्रम म गौ सेवा आयोग के अध्यक्ष राजेश्री महंत रामसुंदर दास अउ विधानसभा उपाध्यक्ष संतराम नेताम समेत दूसर जनप्रतिनिधि मौजूद रिहीन। भारतीय जनता पार्टी के प्रदेश इकाई ह दान के परब छेरछेरा म मुख्यमंत्री भूपेश बघेल ले प्रधानमंत्री आवास, प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना के चौर, शराबबंदी, बेरोजगारी भत्ता अउ महिला स्व सहायता समूह के कर्ज माफी ले दान दे के मांग करीन हे। पार्टी के प्रदेश महामंत्री विजय शर्मा ह मुख्यमंत्री ले अपील करीन कि ओमन प्रधानमंत्री आवास योजना के तहत गरीब मन ल छत देवाय के घोषणा करय। उहें, प्रदेश प्रवक्ता अउ विधायक रंजना साहू ह मुख्यमंत्री ले मांग करीन कि ओमन शराबबंदी अउ महिला स्व सहायता समूह के कर्ज माफी के घोषणा करके दान के महापरब ल सफल बनावय। अइसने प्रदेश प्रवक्ता संदीप शर्मा ह राज्य सरकार ले मांग करीन कि जउन चाउर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह राज्य के गरीब मन बर भेजे हे, ओमन ल दे जाय। ओमन किहीन कि केंद्र सरकार डहार ले गरीबहा मन ल प्रति व्यक्ति 5 किलो अतिरिक्त अनाज पाछू 33 महीना ले दे जावत हे, फेर छत्तीसगढ़ के जनता ल ए चाउर नइ मिलत हे। पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय परिसर म रईपुर नगर निगम डहार ले करावत चौपाटी निर्माण ल भारतीय जनता पार्टी ह अवैध अउ अनैतिक बताय हे। एला लेके पूर्व मंत्री राजेश मूणत के अगुवई म भाजपा कार्यकर्ता विरोध प्रदर्शन करत हें। उहें, चौपाटी निर्माण स्थल म भाजपा कार्यकर्ता अनिश्चितकालीन धरना म बइठ गे हें। नियम विरुद्ध निर्माण के आरोप लगावत भाजपा नेता मन न्यायालय के दुवार घलो खटखटाए हें। पूर्व मंत्री राजेश मूणत ह किहीन कि भाजपा ओ व्यवस्था के खिलाफ अनिश्चितकालीन धरना म बइठे हे, जउन गैर कानूनी हरय। इही बीच, आज पूर्व मंत्री अजय चंद्राकर, रईपुर सांसद सुनील सोनी, अनुसूचित जाति मोर्चा के प्रांताध्यक्ष विकास मरकाम अउ पूर्व विधायक वीरेंद्र पांडे समेत दूसर नेता अउ सामाजिक कार्यकर्ता धरना स्थल पहुंचिन। उहें, साइंस कॉलेज के विद्यार्थी घलो चौपाटी हटाओ अभियान म शामिल होइन। राजधानी रायपुर के गांधी उद्यान म काली ले 9 जनवरी तक 3 दिन के विशेष फल, फूल अउ सब्जी मन के प्रदर्शनी लगाए जाही। प्रदर्शनी के शुभारंभ मुख्यमंत्री भूपेश बघेल करही। एमा कट फ्लावर, पिनसुटिया, इंडोर प्लांट, एरिका पाम अउ स्नेक प्लांट के प्रदर्शनी लगाए जाही। प्रदर्शनी म 5 ले 50 साल तक के आयु के बोनसाई पौधा आकर्षण के केंद्र होही। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में ए बखत लइका मन म इंटरनेट अउ सोशल मीडिया के प्रभाव ऊपर केंद्रित रही। एखर तहत यूनिसेफ के सोशल बिहेवियर विशेषज्ञ अभिषेक सिंह ले करे गे भेंटवार्ता के दूसरा कड़ी प्रसारित करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले काली 31 दिसंबर के बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संगरा रिले करही। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह अवइया 48 घंटा के दौरान प्रदेश के कोरिया, सूरजपुर, बलरामपुर, सरगुजा अउ ओखर ले लगे जिला मन म शीत लहर चले के चेतावनी दे हे। संगरा ए जिला मन म बिहनिया कोहरा छाए रहे के घलो संभावना जताए हे। प्रदेश म उत्तर ले आवत शुष्क अउ ठंडा हवा के सेती अवइया 2 दिन म न्यूनतम तापमान म 4 डिग्री सेल्सियस के गिरावट होए के संभावना हे। मौसम विभाग अनुसार प्रदेश म काली 7 जनवरी के मौसम शुष्क रहे के सेती न्यूनतम तापमान म गिरावट आही। एखरे संग उत्तरी क्षेत्र म बिहनिया हल्का ले मध्यम घना कोहरा बन सकत हे। उहें, बस्तर संभाग के न्यूनतम तापमान म अवइया 2 दिन म 6 डिग्री सेल्सियस तक गिरावट आए के संभावना जताए गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह काली कोरबा आही, आकांक्षी जिला मन म केंद्रीय योजना के क्रियान्वयन के करही समीक्षा। आयकर विभाग के टीम ह आज रायपुर अउ दुर्ग भिलाई समेत प्रदेश के कई ठिन जिला म कारोबारी मन के ठिकाना म छापामार कार्रवाई करिन अउ प्रदेश भर म अन्नदान के परब छेरछेरा आज बड़ उछाह संग मनाए जाथे। मुख्यमंत्री ह रायपुर के दूधाधारी मंदिर म पूजा पाठ के बाद आसपास के घर मन म मांगिन छेरछेरा। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।